Oh. Surabhyai namaha sahasra sirekha purukha sahasra kshya sahasra pata sabho vegum saravat spritavatya tishtarja sangulamma purukha evedagum saravanjara bhutan jaccha bhavyamma Utamre tatvasye sano jadannena tiro hati Panni khol dijiye Ya sya purukha Pajosya visva bhutani tripadasya Mritam devi tripadurdhava udaita purukha Padosyeha bhavata punaha tato vishvan vyakara matsa sanana sani abhi tato virada jaya tabirajo abhi nikal kul atiyare chyada pashyat bhumi matho puraha tasmad dnyat sarva bhutare Prekhadajyamma pasostascakare upayabhya naranya gramyasyadhi sarvabhutaha jaha samani jitnire chanda kumse jitnire tasmat Sri Sukta Patham Tasmat sva ajayanta jike sobhaya dataha Rabo hajat nire sva Sri Sukta Pat Ajavaya hatam Jidnam varahiki praukchan purukham jata magrataha Tena deva ayajanta sabdiya Rikhayaschaje yada purukham vyada dhuhu kati dhabhya kalpayanna Kim bahu kim rupada uchiyete Brahmadosya mukhamasit bahu rajanyaha Kritaha oru dadasya vidavarisyaha Sotra tatha doka aglabhayanna adriyaha sambhritaha Prithivyai rasascha visvakarmanaha Samavartata agvaritasya dvashtabhida dhadrupa meti tanmartisya Vedaha metam purukham maham kamaditya varadam Kama saha parastata kameva viditvati mrityu me tinanya Pantha vidyate janaya prajapati sarati garbhe antara jaya mano bahudha vijayate tasya yonim paripasyante dhira tasmin hatasturbho vanani visva Jodhebe bhyatapati jodhevana purohitaha Purva jodhebe bhyo jato namo ruchaya brahmhaye Ucham brahmham jaranya Kare ho jato Jastvai vam brahmharo vidyatasya deva asanvasi
श्रीश्चते लक्ष्मीश्चापत्या वयो रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपाश्विनौ व्याप्तं मा ईशान्ये खाड़ा ॐ मयि खाड़ा हिरण्यवररां हरिणीं स्वर्ण रजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्याभिरण्यं विन्धेयं गामस्त्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रमोदिनी श्रियं देवीं वह्वये श्रीर्मा देवी जुषदां काम सोऽस्मिताम् हिरण्यप्राकारा मात्राम् ज्वलन्तीम् तृप्ताम् तर्पयन्तीम् परमेष्ठिताम् पद्मवर्णाम् तामिह वह्वये श्रियाम् चन्द्राम् प्रभासाम् यशसा ज्वलन्तीम् प्रियम् लोके देवजुष्टाम् ताराम् ताम् पद्मनिमीम् शरणम् प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यताम् त्वाम् मृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु या अन्तराजास्य वाच्या अलक्ष्मी उपैतु माम् देव सखा कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मिराश्रयेऽस्मिन् कीर्तिमृद्धिम् ददातु मे क्षुत्पिबासामलाम् ज्येष्ठाम् लक्ष्मीम् नाशयाम्यहम् अभूतिम् समृद्धिम् च सर्वान्निरुणुतु मे गृहात् गन्धद्वाराम् दुरादर्शाम् नित्यपुष्टाम् करीषणीम् ईश्वरीम् सर्वभूतानाम् तामिहोपव्यये श्रिया मनसः काममागोतिम् वाचा सत्यमसीमहि पशूनाम् रूपमन्यस्य मयि स्त्री श्रेताञ्जसः कर्तमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्तम श्रियम् वासय मे कुले मातरम् पद्ममालिनीम् आपः सृजन्तु सृग्धानि चिक्ले तव समे गृहे निज देवीम् मातरम् श्रियम् वासय मे कुले आद्राम् पुष्करणीम् पुष्टिम् पिङ्गलाम् पद्ममालिनीम् चन्द्राम् हिरण्मयीम् लक्ष्मीम् जातवेदो महावः आद्राम् यः करणीम् यष्टिम् सुवर्णाम् हेममालिनीम् सूर्याम् हिरण्मयीम् लक्ष्मीम् जातवेदो महावः ताम् महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीम् यस्याम् हिरण्यम् प्रभूतम् गाभूदास्योऽस्मान्विन्देयम् पुरुषानः यः सुजी प्रयतो भूत्वा सुजाजाजमन्वः सूक्तम् वञ्चतु सर्जन् च श्रीकामः सततञ्जवेत्।